चंदन रे बधुशाली बधुवे केने ढालते ओढ़ना धिम तना ना तेरे ना धिम तना ना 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 मुझे तुम मथार सिंदूर पिंधेदेवी नहीं मैडम नहीं ए डोना सहित मोर कौन संपर्क नहीं मैडम आज मो देहरे बाईडक भाया गुड़े हो जाए राजा तम भरी गोटे प्रताड़ित कलंकित मन को नहीं मु संस्कार कले जानी बड़ी छरखर राजा
कहनी मैडम तुम्हें सेमती कहनी तुमको छाड़ी ये राजा गोटे मुहूर्त भी रही पार आज चली जाऊँ राजा मैडम आखिरे आखि स्वप्न नहीं मनरे अनेक कुह नहीं तमरे मैडम से चली जाऊँ गला बेले गोटे कथा मन रख राजा तम मो संपर्क थिला गोटे पहाड़ी रातिर स्वप्न जदि केबे अतीतर मैडम कथा मन पड़े ताहले भाभी दब तमर से अतीतर मैडम सबुदिन मरी जाए चल जा कौची चल जा राजा बार मिଛ प्रतिशत दे एती जीवन को मां सदी बापा का परिचय देवा को पछे जा तू कहि तो करबा कि तो ए जमाने बजार सस्ता कोठे मन इच्छा किनिया बे मन इच्छा भाई देबो तू एका नो लसिले ए दुनिया रे समस्या आजि करिबे ए राजा गुटे स्वार्थपर ए राजा गुटे बेईमान ए राजा गुटे पशु हेले भगवान को राण खाई कहूल शिखिले ए डोला सहित मोर कौन पाप संपर्क नथिला कि आज भी नहीं कहीं समस्त आगे मत स्त्री परिचय दौलु कहीं पिलाटार बाप बोली समस्त आगे कहूलु अरे कहीं कौन राजा ए डोला जहाँ कहूँ एक कथा कौन सत कहल शिखिले सत से दिन आउ किसी उपाय नथिला जेतबेले डोना गोटे खबर कागज विकाली समय नंग पंग हो तार पापटा को पेटर साइज रखिला आउ से पापटा जिते माटी पड़ी कुआ कुआ डाक देला से बजाजी टोकाटा कुआड़े चली जाइला बस्ती सभा बसला सबू भाई माने एकजुट भाई मो विजन चाचा को बस्ती बाहर करने पिलाटू एड़ बड़ कर मोर विजन चाचा मुंडटा तलू को आत्महत्या करने को ट्रेन को डे पड़ा बेले मुझे बचाई से विजन चाचा पाइल से समस्त सामने पिलाटा मोर बेली कही तू कहल शिखिले एथिरे मोर दोष रहिला कोठी तो मुह मुके लाज लागुनी कोणी ए कथा कहिया पई कल्ली कतार भुवनेश्वर चली आछो ए चल जा चल जा चली जाऊँगी से भगवान जीशु को ऊपर भरोसा रखी मो पिलार भाग्य नहीं मुझे चली जाऊँगी मो जीवन में भी तुम पाखक आसबी तम कथा भावी दिला करे ना द्रिमिता ना देरे ना
ଜୀବନରେ ବଞ୍ଚିଗଲା ଯେ ତୋର ସବୁ ଦୁଃଖକୁ ସେ ବର୍ଷାରେ ଧୋଇ ନେଲା। ମୁଁ ସବୁ ଶୁଣିଛି ରାଜା, ତମ ଭିତରେ ଯୋଉ ଚାଲିଥିଲା ଝଗଡ଼ା ସେ ବିଷୟରେ ମୁଁ ସବୁ ଶୁଣିଛି। ଏଡ଼ିକି ତ ଭାଗ୍ୟରେ ରାଜା, ଏଡ଼ିକି ତ ଭାଗ୍ୟ ଆସୁଛି। ଭାଗ୍ୟ রাজা সিং জীবনটা আজ গোটে ছবি বই পাল্টি যাইছে। কোটি বাঘ অতীত, কোটি ଛେଳି ପଶ୍ଚିମ ବନ୍ଧରେ କୋଉଠି ଶାଗୁଳାଟା ଉଡି ବୁଲୁଛି ତ ଆଉ କୋଉଠି ଏ ଲୋଟଡି ପାରାଟା ଗୁମୁରି ଗୁମୁରି କାନ୍ଦୁଛି। लोड़ा नहीं मोती माणी लोड़ा नहीं तू मो अच्छी तो सबू सात जन्म निजर सात जन्म निजर अरे तू एठी आइछु देखिलु शाढ़ीटा केमती आइछि कंट्रोल भाई ए शाढ़ीटा को पे आनिछो सत कहले भाई ए शाढ़ीटा को पे आनिछो ना और पत्रिका पर आसीबा ते सुंदरी भाउजरे पे आनिछो सत कहले भाई का पे आनिछो भाई ता माने याव ते तू भाव तो ठीक होतले ने से पिछे गोटे ने आउ जाने सतरे मन नथिबो ए सेमिति कहबो तो ए भाई मो संगे टेनिस मारी ना अपने बगना किछि मारिबेनी आज रे मित्तो को भाउज करी ए गोल को नहीं आसीबी इम्पॉसिबल गीता इम्पॉसिबल गायत्री के तो भाव दे परिबनी तार अपराध कौन अरे जो घरे बंधु बांधी को ए शहर लोक माने ढाडी बांधी बसती से घरे बंधु बांधी असुविधा कौन आपण किछि बुझिला कि आपा से लाला जंत गोटे स्मगलर मर्डर ग्रेट गैंगस्टर ता बोली गोटे बंधु बांधव भाई अरे लाला जंत सिना गोटे स्मगलर गोटे क्रिमिनल से सिना कर स्मगलर आइ परिबनी से साध्य गायत्री को तोर स्त्री आइ परिबो ता छडा अरे मु जगदगी जे कथा दे छथि आपण कथा फेरे आनतु देखो बापा जो नीति आदर्श मत आप बढ़ाई से नीति आदर्श दुआई दे मुझे धोखा कर पारिनी अरे कौ नीति आदर्श कथा कहूँ से नीति आदर्श को जाबुड़ी धरले आम कौन लोक गुड़ाक मद चरित्र बदल जापर से समाज को सजाड़ी दे पार बर से नीति आदर्श को नहीं आम जी गोटे महाबल बाघ को प्रशमन दे पार बर से बाहादुरी अच्छी आप बुझुना कहीं आप से लाला जदि मुझे चिन्ही जी जानी घरे बंधु बांधी आम बंचर गोटे कली सृष्टि हो मुझे चाहे ना ए हाथ में धरी केते पिला को बाड़े ना केते भल बुद्धि शिखै केते भल मनुष्य कर निज बापा माँ को कथा न
ନିଜ ପୁଅଟାକୁ ଶିଖେଇ ପାରିନି କେମିତି? ଘରେ ମା ଦୀର୍ଘ 40 ବର୍ଷ କାଳ ଏଇ ହାତରେ ପିଲାଙ୍କୁ ଅନେକ ବାଡ଼େଇଛି, ଅନେକ ବୁଝେଇଛି, ଆଉ ଅନେକ ଶିଖେଇଛି ମଧ୍ୟ। ହେଲେ ହେଲେ ମୋ ପୁଅ ବିକାଶଟା ମୋ କଥାରେ ଯେ ଅବାଧ୍ୟ ହେବ ଏ କଥା ମୁଁ ସ୍ୱପ୍ନ ସୁଦ୍ଧା କଳ୍ପନା କରିନଥିଲି। ବାପା, ହଁ ମୁଁ ତୋ ବାପା। ଏଇ ଶଶାଙ୍କ ଦାସ ରାଷ୍ଟ୍ରପତି ପୁରସ୍କାର ପାଇଥିଲା। କାହିଁକି ଜାଣିଛୁ? କେବଳ ତାର ସତ୍ୟ, ନ୍ୟାୟ, ଧର୍ମ ପାଇଁ। ବାପା, ଏ ଶଶାଙ୍କ ଦାସ ମୁଣ୍ଡ କଟିଯିବ ପଛେ ତା କଥାରୁ ସେ କେବେ ଟଳିବ ନାହିଁ। ନାଇଁ ବାପା ନାଇଁ, ଏ ବାହାଘର କେବେ ହେଇପାରିବନି। ତାମାନେ ତୁ କଣ ଚାହୁଁଛୁ? ନିନ୍ଦା ଅପବାଦରେ ତୋ ବାପାର ମୁଣ୍ଡଟା ତଳକୁ ହେଇଯାଉ, ନା ସେ ଆତ୍ମହତ୍ୟା କରୁ? ନାଇଁ ବାପା ନାଇଁ। ତମେ କଣ ଚାହୁଁଛ? ଏମିତି ତା ସଙ୍ଗଟା ଦୂରେଇ ଦେଇ ବଞ୍ଚି ପାରିବ? ତୁ କଣ ଏ ପରିବାରର ଶାନ୍ତି ଚାହୁଁ ନା? ତମେ କଣ ଗୀତାର ଭାଇ ନୁହଁ? ବିକାଶ, ଇଏ ପ୍ରସ୍ତାବ ତୁ ରାଜି ନା ନାହିଁ? କୁହ ଭାଇ, ତମେ ଆମ କଥା ରାଜି ହବ ନା ନାହିଁ? କୁହ ଭାଇ, ତମେ ରାଜି ନା ନାହିଁ? ଓହୋ, ବସ୍ କର ଏସବୁ। ତମ ମାନଙ୍କ କଥା ଶୁଣି ମୁଁ ପାଗଳ ହେଇଛି, ପାଗଳ। ନା, ମୁଁ କାହାରି ମନେ ଦୁଃଖ ଦେଇ ଏ ପରିବାରରେ ଶାନ୍ତି ସୃଷ୍ଟି କରିପାରିବିନି। ବାପା, ଗୀତା, ମୁଁ ଆଜି ତମ କଥାରେ ରାଜି। ହଁ, ଗାୟତ୍ରୀ ସହିତ ବିକାଶର ବାହାଘର ହବ। ଆଜି ମୋ ବାହାଘର, ଆଉ ଟିକକ ପରେ ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁର ଲଗେଇ ଚାଲିଯିବି ଏ ଘରୁ ଆଉ ଗୋଟେ ସଂସାରକୁ। ହେଲେ ହେଲେ ସେ ଅଧା ଦେଖା ସ୍ୱପ୍ନ ପରି କରୁଣା ରାଜାର ମୁହଁଟା ମୋ ଆଖି ସାମ୍ନାରେ ନାଚି ଉଠୁଛି। କାହିଁକି କାହିଁକି? ପବିତ୍ର ବଉଳ ପଟ ପିନ୍ଧି ଆଉ ଟିକେ ଉପରେ ତମେ ବେଦିରେ ବସିବ। ମୋ ଭଳିଆ ଗୋଟେ ଗୁଣ୍ଡା ବଦମାସର ରକ୍ତ ଲାଗିଲେ ତମର ଏ ପବିତ୍ର ବଉଳ ପଟଟା ଅପବିତ୍ର ହେଇଯିବନି। ତମେ କଣ ମତେ କନ୍ଦେଇବାକୁ ଆସିଛ ରାଜା? ମ୍ୟାଡାମ, ଏ ମ୍ୟାଡାମ, ବହୁତ ବଡ ଲୋକ ନା, କାଚ ଲଗା ପାଚେରୀ ଦେଇଛ, ଗେଟରେ ଦରୁଆନ ରଖିଛ। ତମର ଏ ବୋହୁ ବେଶଟା ଦେଖିବା ପାଇଁ ମୁଁ ସେ କାଚ ଲଗା ପାଚେରୀ ଡେଇ ଚାଲି ଆସିଛି ମ୍ୟାଡାମ, ଚାଲି ଆସିଛି। ଅତୀତର ସବୁ କିଛି ଭୁଲି ଯାଅ ରାଜା। ପରିସ୍ଥିତି ସିନା ତମ ପାଖରୁ ମତେ ଛଡେଇ ନେଲା, ହେଲେ ହେଲେ ଏବେ କିଛି ନହେଲେ ତମେ କଣ ଗୋଟେ ଭାଇର ମନ ନେଇ ଠିଆ ହେଇପାରିବନି? ଯାଇ ମ୍ୟାଡାମ, ଯାଇ, ମୁଁ ଆଉ ପାରୁନି ମ୍ୟାଡାମ। ଯେତେ ବୁଝେଇଲେ ବି ଏ ମନଟା ମୋର ଜମା ଭଲ ମାନୁନି। ଆଉ ଏ ଅଭାଗୀନଟା ବିଦା ହେଇଗଲା ବେଳେ ତମେ ନାଇଁ ମ୍ୟାଡାମ, ନାଇଁ,
ମୁଁ ନିହାତି ଗୋଟେ ଛୋଟ ଲୋକଟେ ମୋ ଭଳି ଗୋଟେ ଗୁଣ୍ଡା ବଦମାସର ପାଦ ଧୂଳି ନେଇ ତମେ କ'ଣ କରିବ ବରଂ ଏଇ ସିନ୍ଦୁର ଫରୁଆଟାକୁ ନିଅ ଏଇଟାକୁ ପାଖରେ ରଖି ମୁଁ କ'ଣ କରିବି ନିଅ ମ୍ୟାଡ଼ାମ ଏଇଟାକୁ ନେଇ ତମେ ତମ ଶାଶୁ ଘରକୁ ନେଇଯାଅ ନିଅ ମ୍ୟାଡ଼ାମ ନିଅ ତମେ ସିନ୍ଦୁର ଫୁରାଟ ତ ଦେଇଦେଲି ହେଲେ ମୋ ଭୁଜାଲିଟା ମତେ ଫେରେଇ ଦିଅ ମ୍ୟାଡ଼ାମ ମୋ ଭୁଜାଲିଟା ମତେ ତମେ ମୋ ମୁଣ୍ଡ ଛୁଇଁ ଶପଥ କରିଛ ଜୀବନରେ କେବେ ବି ଭୁଜାଲି ଧରିବନି କି କାହାକୁ ମର୍ଡର କରିବନି ବୋଲି ମୁଁ ଜାଣିଛି ମ୍ୟାଡ଼ାମ ଯେତେ ମାଗିଲେ ବି ତମେ ସେ ଭୁଜାଲିଟା ମତେ ଜମା ଦବନି ମୁଁ ସେଇଥିପାଇଁ ତାରି ଉପରେ ମୋ ମୁଣ୍ଡଟାକୁ ବାଡ଼ି ଫଟାଇଦେବି Dreaming